राम राम भाई सारया ने। हम आ रे थे घूमण देहरादून के पास एक छोटा सा अच्छा लेकिन सुंदर रिसोर्ट फन एंड फॉरेस्ट करके है, तो यहाँ घूमण आ रहे थे। अब समय हो रहा है सवेरे के करीब 6 बजे। वो तो ज्यादा बात अपनी बहू बाहू की मानी तो जाती नहीं लुगाइयां की, पर एक चीज तो मेरी बहू ने मेरे तै आच्छी सिखा दी, तड़की बखते उठ कर नहाण लग गया भाई। कदे कदे घरां नहा ल्यूं, आज बाहर आ रहे हैं तो ये तड़की रिसोर्ट में देश सोण लाग रहा, अर या बड़ री स्विमिंग पूल में, अर मेरे तै न्यू कह, तू भी चाल। ये बता भाई, मैं के करूं? इब तो फिर मैं भी जाऊं भाई नहाण, एकले तो ना नहाण देऊं। फिर मिल लेंगे भाई। ल्यो भाई, यो टाइम सुथरा है, मिसेज के बुलाए पे मैं चल्या नहाण। ओ भाई रे।